मूर्ति बनल बा तो हमारे जिला के छपरे सिवान के भिखारी ठाकुर हो कस्ता चाहे महेंद्र बाबा हो कस्ता का है इन्हें के लोग कलाकार होला सरन पागल सन के मूर्ति बने लगे तो निका मूर्ति बने जीवन में आई समरिया सावरिया उठ के खड़ा होकर बोलत रे रोका हो खड़ा हो पागल कहीं का केकरा के दुन नाच के चैलेंज दिल रहल रोशन के नु कि नाच देब 1 लाख रुपया दे भजन कहनी है नु तू मत कही जाके कमलबाज से कहियो कि बाबूजी चलो न कह द चलो बाबू 1 लाख ना आजीवन तारा घरे हम रह के गोबर गोहथार करब तहर माल गोरु खियाई हम गनई ओ दिन से ना गए जो ये कह देब तू चाहे तार हो कु कमलबाज जा कह कि बाबू इज्जत बचावे चलो 10 नचनिया हो बोल तोनी के जीवन लागल गावो तोरवल जहानाबाद के गौनिहार सन के कोनो के मूर्ति बनल बारे तोनी के मूर्ति बनल बा तो हमारे जिला के छपरे सिवान के भिखारी ठाकुर हो कस्ता चाहे महेंद्र बाबा हो कस्ता का है इन्हें के लोग कलाकार होला सरन पागल सन के मूर्ति बने लगे तोनी के मूर्ति बने जीवन में बात सर्व तोनी के मूर्ति बने ओमे से भाग जीवस लकड़ी काटत एकनी के मूर्ति बना तो ई बानर सन के ई सर्व मूर्ति में से भाग जिए पागल कहीं का बोका कहीं के छे छाड़ा हीरा पहले बारे हाई रोल ले गोल हा वो त लोग जानत होई बाबू हमार तू कुछ पहले बनो तार भेखवे बन लोग कहे कि सरवा कहीं से 2 रुपया ला किन के आइल हम सही में रोल गोल पहिनी नु त लोग पतिया जाए कि ना भैया जीत हल चल पहले बारे नकली थोड़े पहले हां जी वेट के बात बा हां ध्यान दो इनसे भरोसा सर में हाथ जोड़ ले ना विष्णु हो जा कॉलेज के ऊंचा आवाज में मत गाओ ना तो हार्ट फेल हो जाए चिन तो होई अरे बाप रे एक थल गावन न का फेर बर की तू पगला जा मिलई हस लेकिन हम जन कहनी कि तोनी के मूर्ति अजले काहे ना बन मूर्ति बनल तो हमारे जिला के अगर जियत रही तो देखी ह भिखारी ठाकुर महेंद्र बाबा के बाद गायत्री ठाकुर हमरा गुरुजी के 2 आदमी के मूर्ति बने के तैयारी हो रहल बा हां
हम बनवाओ तनी ददन पहलवान चचा बारे उनका सहयोग बा 2 आदमी का मूर्ति आ एकरा बाद हमार मूर्ति बनी सुदर्शन के कहता बनी हैं सुदर्शन सुदर्शन जी मरी है तो अल्लाह तू पागल उहो पागल है। ए वो हमरा घराना कहूं है उनका के काहे पागल कहता रहा ओनिए के सुदर्शन भैया देख ल ई सरवा कहता कि मुंह है तुमको मूर्ति बनी कैमरा घुमाओ कर ई मनावो तक कि सुदर्शन जब मर जाए सीख दियो पैसा नहिर बारत वही रोके वही के मुंह आवत रहा अरे चलन बा ये दुनिया में कुछ होला निमन होके बाउर होके यहाँ अइला के बाद ना लिखाला सब ऊपर से लिख के आइल बा कि तू जइब त का होखब का करब केतना दिन जियब तेरा हाथे जस होई के अपन जस होई सब भगवान ने लिख के भेजले बा हां जी यही पर एगो गीत मन पड़ा कि दोसियापन छोरा ले लेऊ कि दोसियापन छोरा ले लेऊ कि सगरी लीला करेले उहे बाकिर हिले लगा सगरी लीला करेले उहे बाकिर हिले लगा देले नाम बताए रोहित भैया बानी कलकत्ता शालीमार में रहिल माफ करब हम तो कलकत्ते में रहल बानी पढ़ल लिखल कलकत्ते कहे लेकिन वो बहुत दूर बुझाला जाए कलकत्ता हम जाए के चाहिए ना घरे दुआरे प्रोग्राम होता हमरा संग अपना म्यूजिक लाइव बलिया हमरा पप्पू भैया का शिष्य बारे नाम तार का अनिल बाबू पुरस्कार दिल बा नारायण जी चैनल के बना के रखा रात भर के ऐसा गीत ना गावे जाला एक ऐसा गाना ही ना गावे जाला बेरा बा कब कौन गीत गई अरे ना ओहू में लड़का के मजबूरी बा अपन ठीक अपना आवाज के हिसाब से गीत सोधले बारे आवाज कहाँ से ले है यो जात के नाम पर प्रोग्राम 2-4 गो हो जाता भोजपुरी में सही बात बा यादव जी के परसेंटेज बेसी बा प्रोग्राम करावे आई लो जतिये वाला ब्यास 2-3 जना ब्यास ऐसन बारे कि अगर यादव जी प्रोग्राम ना करावस तो गणियो मारला पर केहू ना पूछे कोनो गाना में कोनो बात पे जात कोनो गाना में लोग के यादव जी लालू यादव भाई है तोरी यहाँ विदाई साधु भैया दी है लालू यादव ना दिया ध्यान राम जी के वन में जाए कर है आ दशरथ जी के लड़के के वियोग में मुँह कर है ये पहले ही से लिखित बात रहे श्रापित रहे लेकिन दोषी के भाई के कोई अरे यार समैया तो राम गइले वन में दशरथ जी मर गइले दुख भइल मन में अरे यार समैया तो राम गइले
दशरथ जी मर गइले दुख भइल मन में हाय भैया तोने क्या तो फोल्डिंग मिलत ना होई यही से दौड़ के बैठल हूं। अभी एकनी के चटाई पर सुतल से वही से दौड़ के आइल कि फोल्डिंग मिलल बा सूझ तो वो दे ये तोड़ जाए कि दोस्त के कोई के बना देलऊ दोस्त के कोई के बना देलऊ सगर लीला करलऊ है पतही लगा देलऊ नचनिया त ठीक नचतिया देखे का बदल दो पूछो का है क्यों मुंह दोनों जने के मिलत है एक पैसा ना कहो तो दूर से लोग बुझी कि भाई बहन हो गलो हइए हर लोग में शिकायत का बा ना नचनिया बदल एक लेखा मुंह लगत दोनों आदमी के ई गलती बात हां हां अरे उहे करवले तब होई महाभारत जान माल दुनिया तब होई नजारा उहे करवले अभी आओ तरीका कोई अच्छा हाँ हाँ हमारा बलिया जिला राजेश व्यास अहमदाबाद हमारा बागी बलिया के स्टार नाल वादक मनु तिवारी बाबा जो कुंवर जी के नाल वादक हैं वहाँ के नाम पर पुरस्कार दिल बानी मनु बाबा के यहाँ के मित्र बानी नारायण जी बना के राखे उहे करवले तब होई महाभारत जान माल दुनिया तब होई नजारा उहे आज साधु भैया ये बोलत रहे हमरा के रूही स्टूडियो बलिया ऑफिशियल हजारों हजार रुपए पुरस्कार नारायण जी ये चैनल के बना के रखे हम इनका के बोलता नहीं चाहिए हमारा के बोलता अपना मन से थोड़ा बोलता नहीं जाए सब वह बोलवावत के कौन बात कब बोले का तो भाई भाई के लड़ा देलऊ भाई भाई के लड़ा देलऊ भाई भाई के लड़ा देलऊ सगर लीला करलऊ है